कले येते ना शिवून पाठव. करवता है ब्रह्म मुरारी ब्रह्म मुरारी सुरार्चितलिंगं निर्मलभासितशोभितलिंगं जन्मजदुःखविनाशकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगम्. देवमुनिप्रवरार्चितलिंगं कामदहन करुणाकरलिंगं रावणदर्पविनाशकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगम्. सर्वसुगन्धसुलेपितलिंगं बुद्धिविवर्धनकारणलिंगं सिद्धसुरासुरवन्दितलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगम्. कनकमहामणिभूषितलिंगं पनिपतिवेष्टितशोभितलिंगं दक्षसूर्यघ्नविनाशकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगम्. कुङ्कुमचन्दनलेपितलिंगं पङ्कजहारसुशोभितलिंगं सञ्चितपापविनाशकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगम्. देवगणार्चितसेवितलिंगं भावैर्भक्तिभिरेव च लिंगम् दिनकरकोटिप्रभाकरलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगम्. अष्टदलोपरिवेष्टितलिंगं सर्वसमुद्भवकारणलिंगम् अष्टधरिद्रविनाशकलिंगं प्रणमामि सदा शिवलिंगम्. सुरगुरुसुरवरपूजितलिंगं सुरवनपुष्पसदार्चितलिंगं परमपदं परमात्मकलिंगं तत्प्रणमामि सदा शिवलिंगम्. लिंगाष्टकमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमहाप्रोति शिवेन सह मोदते. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च प्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्. त्रिशाकै बिल्वपत्रैश्च तच्छिद्रै कोमलै शुभै तव पूजां करिष्यामि एकबिल्वं शिवार्पणम्. कोटिकन्या महादानं तिलपर्वतकोटयः काञ्चनं शैलदानेन एकबिल्वं शिवार्पणम्. काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनं प्रयागे माधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम्.
कलाभ्यां चूडालङ्कृतशशिकलाभ्यां निजतपफलाभ्यां भक्तेषु प्रकटितफलाभ्यां भवतु मे शिवाभ्यामस्तोकत्रिभुवनशिवाभ्यां हृदि पुनर्भवाभ्यामानन्द स्फुरदनुभवाभ्यां नतीयम् गलन्ती शम्भो त्वच्चरितसरिता किल्बिषरजो दलन्तीति कुल्या सरलिषु पतन्ती विजयता दिशन्ती संसारभ्रमणपरितापोपशमनं वसन्तीमश्चेतो हृदभुवि शिवानन्दलहरी त्रैवेद्यं हृद्यं त्रिपुरहरमाद्यं त्रिनयनं जटाभारोदारं चलदुरगारं मृगधरं महादेवं देवं मयि सदयभावं पशुपतिं चिदालम्बं साम्बं शिवमतिविडम्बं हृदि भजे सहस्रं वर्तन्ते जगति विबुधा क्षुद्रफलदा न मन्ये स्वप्ने वा तदनुसरणं तत्कृतफलम् हरिब्रह्मादीनामपि निकटभाजामसुलभं चिरं याचे शम्भो शिव तव पदाम्भोजभजनम् स्मृतौ शास्त्रे वैद्ये शकुनकविता गानफलितौ पुराणे मन्त्रे वा स्तुतिनटनहास्ये च चतुरः कथं राज्ञं प्रीतिर्भवति मयि कोऽहं पशुपते पशुं मां सर्वज्ञा प्रथितकृपया पालय विभो घटो वा मृत्पिण्डो अपि अनुरपि च धूमो अग्निरचलः पटो वा तन्तुर्वा परिहरति किं घोरशमनं हृदा कण्ठक्षोभं वहसि तरसा तर्कवचसा पदाम्भोजं शम्भो भज परमसौख्यं व्रजसुधी मनस्ते पादाब्जे निवसतु वचः स्तोत्रफलितौ करौ चाप्याचायां श्रुतिरपि कथा कर्णनविधौ तव ध्याने बुद्धिर्नयनयुगलं मूर्तिविभवे परग्रन्थान् कैर्वा परमशिव जाने परमतः यदा बुद्धिशुक्तौ रजतमिचिका चाश्मनिमणि जले पैष्ठे क्षीरं भवति मृगतृष्णा सुसलिलं तदा देवभ्रान्त्या भजति भवदन्यं जडजनो महादेवेशं त्वां मनसि च नमत्वा पशुपते गभीरे कासारे विशति विजने घोरविपिने विशाले शैले च भ्रमति कुसुमार्तं जडमतिः समर्पैक्यं चेतः सरसिजौ मानाथ भवते सुखेनावस्थातुं च नह्य न जानाति किमहो नरत्वं देवत्वं न गवनमृगत्वं
वशकता पशुत्वं कीटत्वं भवति विरगत्वादिजननं सदा तत्पादाब्ज स्मरण परमानन्दलहरी विहारसक्तं चेत् हृदयमिह किं तेन वपुषा वटुर्वा गेही वा यतिरपि जटी वा तदितरो नरो वा यः कश्चित् भवतु भव किं तेन भवति यदीयं हृत्पद्मं यदि भवददीनं पशुपते तदीयस्त्वं शम्भो भवसि भवभारं च वहसि गुहायां गेहे वा बहिरपि वने वा त्रिशिखरे जले वा वन्यौ वा वसतु वसते किं वद फलम् सदा यस्वैवान्तःकरणमपि शम्भो तव पदे स्थितं चेत् को गोऽसौ स च परमयोगी स च सुखी असारे संसारे निज भजन दूरे चलतिया भ्रमन्तं मामन्दं परमकृपया पातुमुचितं मथन्या को दीनास्तव कृपण रक्षाति निपुणः त्वदन्या को वामे त्रिजगति शरण्ये पशुपते प्रभुस्त्वं दीनानां खलु परमबन्धु पशुपते प्रमुख्योऽहं तेषामपि किमुतबन्धुत्वमनयो त्वयैव क्षन्तव्या शिव अपराधस्य सकला प्रयत्ना कर्तव्यं मदवनमियं बन्धुसरणी उपेक्षा नो चेत् किं न हरसि भवध्यानविमुखां दुराशा भूयिष्ठा दिलिपिमशक्तो यदि भवा शिरस्तद्वैदात्रं न खलु सुवृत्तं पशुपते कथं वा निर्यत्नं करणकमुखेनैव ललितम् विरिञ्चिर्दीर्घायुर्भवतु भवता तत्परशिरः चतुष्कं संरक्षं सकलविदैन्यं लिखितवान् विचारः को वा मां विशदकृपया पाति शिवते कटाक्षाव्यापारा स्वयमपि च दीनावनपरः फलाद्वा पुण्यानां मयि करुणया वा वैविधो प्रसन्नेऽपि स्वामिन् भवतमलपादाब्जयुगलम् कथं पश्येमां स्थगयति नमः सम्भ्रमुजुषां नीलं पानं श्रेयः निजकनकमाणिक्यं मुकुटैः त्वमेको लोकानां परमफलदो दिव्यपदवी वहत्वस्त्वन्मूलं पुनरपि भजन्ते हरिमुखा कियद्वा दाक्षिण्यं तव शिवमदाशा च क्रियति तदा वा मद्रक्षां वहसि करुणापूरितदृशा दुराशा भूयिष्ठे दुरपि गृहद्वारकटके दुरन्ते संसारे दुरितनिलये दुःखजनके
मदायासं किं न व्यपनसि कस्योपकृतये वदेयं प्रीतिश्चे तव शिव कृतार्था खलु वयम् सदा मोहाटव्यां चरति युवतीनां कुचगिरौ नटत्याशा शाखा स्वटति चटति स्वैर्यमपि कपालिं भिक्षो मे हृदयकपिमत्यन्तचपलं दृढं भक्त्या बद्ध्वा शिव भवदधीनं कुरु विभो धृतिस्तम्भाधारां दृढगुणनिबद्धां सगमनां विचित्रां पद्माढ्यां प्रतिदिवससन्मार्गगतितां स्मरारेमश्चेत स्फुटपटकुटीं प्राप्य विशदां जयस्वामिन् शक्त्या सह शिवगणैः सेवितविभो प्रलोभाधैर्याद्या हरणपरतन्त्रो धनिगृहे प्रवेशोद्युक्ता सम्भ्रमति बहुता तस्करपते इमं चैतश्चोरं कथमिह सहे शङ्कर विभो तवादीनं कृत्वा मयि निरपराधे कुरु कृपा करोमि तत्पूजां सपदि सुखदो मे भव विभो विदित्वं विष्णुत्वं दिशसि खलु तस्या फलमिति पुनश्च त्वां द्रष्टुं दिवि भुवि वहन् पक्षिमृगताम् अदृष्ट्वा तत्खेदं कथमिह सहे शङ्कर विभो कदा वा कैलासे कनकमणिसौधे सह गणैर्वसन् शम्भो अग्रे स्फुटघटितमूर्धाञ्जलिपुटः विभो साम्ब स्वामिन् परमशिव पाहीति निगदन् विधातॄणां कल्पान् क्षममिव विनेष्यामि सुखतः स्तवैर्ब्रह्मादीनां जय जय वचोभिर्नियमिनां गणानां केलिभिर्मतकलमहो कक्षककुति स्थितं नीलग्रीवं त्रिनयम् उमाश्लिष्टवपुषं कदा त्वां पश्येयं करधृतमुगं कण्डपरशुं कदा वा त्वां दृष्ट्वा गिरिशतव भव्यां गिरियुगलं गृहीत्वा स्ताभ्यां शिरसि नयने वक्षसि वहन् समाश्लिष्ट्याग्राह्या स्फुटजलजगन्धां परिमलाम् अलभ्यां ब्रह्माद्यैर्मुदमनुभविष्यामि हृदये करस्ते हेमाद्रौ गिरिशनिकटस्थे धनपतौ गृहस्थे स्वर्भुजा मरसुरभिचिन्तामणिगणे शिरस्ते सीतांशौ चरणयुगलस्ते अखिलशुभे कमर्दं दास्येयं भवतु भवदर्थं मम मनः सारूप्यं तव पूजने शिवमहादेवेति संकीर्तने सामीप्यं शिवभक्तिदुर्यजनता साङ्गत्यसम्भाषणे सालोक्यं च चराचरात्मकतनुध्याने भवानीपते सायुज्यं मम सिद्धमत्र भवति स्वामिन्
कृतार्थोऽस्म्यहम्। तत्पादाम्बुजमर्चयामि परमं त्वां चिन्तयाम्यहं। त्वामीशं शरणं व्रजामि वचसा त्वामेव याचे विभो। वीक्षां मे दिश चाक्षुषीं सकरुणां दिव्यै चिरं प्रार्थितां। शम्भो लोकगुरो मदीय मनसः सौख्योपदेशं। वस्त्रोद्धूतविधौ सहस्रकरता पुष्पार्चने विष्णुतां। गन्धे गन्धवहत्महा अन्नपचने बर्हिर्मुखात्यक्षता। पात्रे काञ्चन गर्भतास्ति मयि चेत् बालेन्दुचूडामणि। शुश्रूषां करवाणि ते पशुपते स्वामिन् त्रिलोकी गुरो। नालं वा परमोपकारकमिदं त्वेकं पशूनां पते। पश्यन् कुक्षिगता चराचरगणान् बाह्यस्थितान् रक्षितुं। सर्वामर्त्यपलायनौषधमतिज्वालाकरं भीकरं निक्षिप्तं गरलं गलेन गिलितं नोत्कीर्णमेवा त्वया। ज्वालोग्रसकलामरातिभयदः क्ष्वेल कथं वा त्वया दृष्टा। किं च करे धृता करतले किं पक्वजम्बूफलं। जिह्वायां निहितश्च सिद्धगुटिका वाकण्ठदेशे भृतः। किं ते नीलमणिविभूषणमयं शम्भो महात्मन् वद। नालं वा सकृदेव देव भवतः सेवानतिर्वानुतिः। पूजा वा स्मरणं कथाश्रवणमप्यापलोकनं मादृशा। स्वामिन् अस्थिरदेवतानुसरणायासेन किं लभते। का वा मुक्तिरितकुतो भवति चेत् किं प्रार्थनीयं तदा। किं ब्रूमस्तव साहसं पशुपते कस्यापि शम्भो भवधैर्यं। चेदृशमात्मनस्थितिरियं चान्यै कथं लभ्यते। भ्रश्यद्देवगणं त्रसन्मुनिगणं नश्यत्प्रपञ्चं लयं। पश्यन्निर्भय एक एव विहरतात् आनन्दसान्द्रो भव। योगक्षेमदुरन्दरस्य सकल श्रेयप्रदोद्योगिनो दृष्ट्वा दृष्टमतोपदेशकृतिनो बाह्यन्तरव्यापिनः। सर्वज्ञस्य दयाकरस्य भवतः किं वेदितव्यं मया। शम्भो त्वं परमात्मरङ्ग इति मे चित्ते स्मराम्यन्वहम्। भक्तो भक्तिगुणावृते मुदमुदा पूर्णे प्रसन्ने मनः। कुम्भे साम्बतवाङ्घ्रिपल्लवयुगं संस्थाप्य संवित्फलम्। सत्वं मन्त्रमुदीरयन् निजशरीरागारशुद्धिं वहन्। पुण्याहं प्रकटीकरोमि रुचिरं कल्याणमापादयन्। आम्नायां बुद्धिमादरेण सुमनः सङ्गासमुद्यन्मनोमन्दानं। दृढभक्तिरज्जुसहितं कृत्वा मदित्वा ततः। सोमं कल्पतरुं सुपर्वसुरभिं चिन्तामणिं धीमतां। नित्यानन्दसुधां निरन्तरमरमां सौभाग्यमातन्वये। प्राक्पुण्याचलमार्गदर्शितसुधामूर्तिप्रसन्न
नः शिवः सोमद्गुणसेवितो मृगधरः पूर्णस्तमोचकः चेतः पुष्करलक्षितो भवति चेदानन्दपादो निधि प्रागल्भेन विजृम्भते सुमनसा वृत्तिः सदा जायते। धर्मो मे चतुरङ्गिका सुचरिता पापं विनाशं गतं कामक्रोधमुदाधयो विगलिता कालासुकाविष्कृता ज्ञानानन्दमहौषधी सुफलिता कैवल्यनादे सदा मान्ये मानसपुण्डरीकनगरे राजावतंसे धीयन्त्रेण वचो गठेन कविता कुल्योपकुल्याक्रमणि आनिश्चैत्य सदाशिवस्य चरिता भूराशिदिव्यामृतैः हृत्केदारयुताश्च भक्तिकलमा साफल्यमातन्वते दुर्भिक्षां मम सेवकस्य भगवन् विश्वेशवीति कृतः पापोत्पातविमोचनाय रुचिरै ऐश्वर्याय मृत्युञ्जया स्तोत्रध्याननति प्रदक्षिणसपर्या आलोकनाकर्णने जिव्या चित्यशिरोङ्घ्रिहस्तनयन श्रोतैरहं प्रार्थितो मामाज्ञापय तन्निरूपय मुहुर्मावेव मामेव च गाम्भीर्यं परिकापदं गणधृति प्राकारबुद्ध्यर्गुणः सोमश्चाप्तबलं कलेन्द्रियजो द्वारानिदेहे स्थितः विद्यावस्तु समृद्धिधर्क यकिल सामग्री समेत सदा दुर्गातिप्रियदेव मामकमनो दुर्गे निवासं कुरु मागश्च त्वमितो ततो गिरिशभो मय्येव वासं कुरु स्वामिन् आदिकिरात मामकमनः कान्तारसीमान्तरे वर्तन्ते बहुशो मृगामुदजशो मात्सर्यमोहादया तान् हत्वा मृगया विनोदरुचिता लाभञ्च सम्प्राप्यसि करलग्नमृगः करीन्द्रवृन्दो घनशार्दूलविकण्डनोस्तजन्तुः गिरिशो विशदाकृतिश्चेतः कुहरे पञ्चमुखोऽस्ति मे कुतोऽपि छन्दश्शाखान्वितैः द्विजवरैः संसेविते शाश्वते सौख्यपादिनि सुधा सारैफलैर्दीपिते चेतः पक्षिशिखामणे ध्वजवृदा सञ्चारमन्यैरलं नित्यं शङ्करपादपद्मयुगली नीडे विहारम् आकीर्णनकराजिकान्तिविभवैर्उद्यत्सुधा वैभवैर् आदौ तेऽपि च पद्मरागललिते हंसव्रजैराश्रिते नित्यं भक्तिवदो गणैश्च रहसि स्वेच्छाविहारं कुरु स्थित्वा मानसराजहंसगिरिजा नादाङ्घ्रिसौदान्तरे शम्भुध्यान वसन्तसङ्गिनि हृदा रामे गजीर्णश्छदां शस्त्रा भक्तिलता छटा विलसिता पुण्यप्रवालाश्रिता दीप्यन्ते गुणकोरका जपवचः पुष्पाणि सद्वासना ज्ञानानन्दसुधामरन्दलहरी संवित्पला नित्यानन्दरसालयं सुरमणि स्वात्वाम्बुजाश्रयं स्वच्छं सद्विजसेवितं कलुषहृत् सद्वासनाविष्कृतं
शम्भुध्यानसरोवरं व्रजमनोहंसावतंसस्थिरं किञ्क्षुद्राश्रयपल्वलप्रमन सञ्जातश्रमं प्राप्यसि। आनन्दामृतपूरिता हरपदाम्भोजालवालोद्यता स्थैर्योपज्ञमुपेत्य भक्तिलतिका शाखोपशाखान्विता उच्चैर्मानसकायमानपटली माक्रम्य निष्कल्मषा नित्याभीष्टफलप्रदा भवतु मे सत्कर्मसंवर्धिता। सन्ध्यारम्भविजृम्भितं श्रुतिशिरः स्थानान्तराधिष्ठितं सप्रेमभ्रमराभिराममसकृत् सद्वासनाशोभितं भोगीन्द्राभरणं समस्तसुमनः पूज्यं गुणाविष्कृतं सेवे श्रीगिरिमल्लिकार्जुन महालिङ्गं शिवालिङ्गितं भृङ्गीश्च नटनोत्कटः करिमदग्राही स्फुरन् माधवाल्लादो नादयुतो महासितवपुः पञ्चेषु नाचातः सत्पक्षसु मनोवनेषु स पुनः साक्षान्मदीये मनोराजीवे भ्रमराधिपो विहरतां श्रीशैलवासी विभो। कारुण्यामृतवर्षिणं घनविपत् ग्रीष्मश्चिदाकर्मटं विद्यासस्यफलोदयाय सुमनस् संसेव्यमिच्छाकृतिं नृत्यद्भक्तमयूरमद्रिनिलयं चञ्चच्छटामण्डलं शम्भो वाञ्छति नीलकन्दर सदा त्वां मे मनश्चातक। आकाशेन शिखी समस्तफलिनां नेत्राकलापि नतः नुग्राही प्रणवोपदेशनिनतैः किकीति योगीयते। श्यामां शैलसमुद्भवां गणरुचिं दृष्ट्वा नटन्तं मुदा वेदान्तोपवने विहाररसिकं तं नीलकण्ठं भजे। सन्ध्याघर्मदिनात्ययो हरिकरा गाता प्रदूतानका ध्यानो वारिदगर्जितं दिविशलां दृष्टिच्छटा चञ्चला भक्तानां परितोषबाष्पविततिर्वृष्टिर्मयूरी शिवा यस्मिन् उज्ज्वलताण्डवं विजयते तं नीलकण्ठं भजे। आद्यायामितसेजसे श्रुतिपदैर्वेद्याय साध्यायते विद्यानन्दमयात्मने त्रिजगतः संरक्षणोद्योगिने ध्येया या किल योगिभिः सुरगणैः गेयाय मायाविने सम्यक् ताण्डवसम्भ्रमाय जटिने सेयं नतीशं नित्याय त्रिगुणात्मने पुरजिते कात्यायनी श्रेयसे सत्यायादिकुटुम्बिने मुनिमनः प्रत्यक्षचिन्मूर्तये माया सृष्टजगत्त्रयी सकला आम्नाय सञ्चारिणे सायं ताण्डवसम्भ्रमाय जटिने सेयं नतीशं नित्यं स्वोदरपूरणाय सकलामुद्दिश्य वित्ताशयः व्यर्थं पर्यटनं करोमि भवतः सेवां न जाने विभो। मज्जन्मान्तरपुण्यपाकबलतस्त्वं सर्वान्तरः तिष्ठस्येव्य हि तेन वा पशुपते ते रक्षणीयोऽस्म्यहम्। एको वारिजबान्धवा क्षितिनभो व्याप्तं तमो मण्डलं विद्वालोचनगोचरोऽपि भवति त्वं कोटिसूर्यप्रभः।
वेद्य किं न भवस्य हो घनतरं कीदृग्भवेन्मत्तमस्तत्सर्वं व्यपनीय मे पशुपते साक्षात् प्रसन्नो भव। हंसपद्मवनं समच्छति यदा नीलाम्बुदं चातकः कोकनप्रियं प्रतिदिनं चन्द्रं चकोरस्तदा चेतो वाञ्छति मामकं पशुपते चिन्मार्गमृग्यं विभो गौरीनाद भवत्पदाब्जयुगलं कैवल्यसौख्यप्रदम् रोदन्तोयहृतश्रमेण पथिकः छायां तरो वृष्टितो भीतः स्वस्थगृहं गृहस्थमतिर्दीनप्रभुं धार्मिकं दीपं सन्तमशाकुलश्च शिखिनं शीतावृतस्त्वं तदा चेतः सर्वभयापहं व्रजसुखं शम्भो पदाम्बोरुहम् अङ्कोलं निजबीजसन्ततियस्कान्तोपलं सूचिकां साध्वीनैजविभुं लताक्षितिरुहं सिन्धुः सरिद्वल्लभं प्राप्नोतीह यदा तदा पशुपते पादारविन्दद्वयं चेतो वृत्तिरुपेत्य तिष्ठति सदा सा भक्तिरुच्यते आनन्दाश्रुतिरातनोति पुलकं नैर्मल्यतश्चादनां वाचा शङ्खमुखे स्थितैश्च जठरा पूर्तिं चरित्रामृतैः रुद्राक्षै वसितेन देववपुषो रक्षां भवद्भावना पर्यङ्केन विनिश्य भक्तिजननीं भक्तार्भकं रक्षति मार्गावर्तिकपादुका पशुपते अङ्गस्य गोचायते गण्डूशाम्बुनिषेवचं पुररिपो दिव्याभिषेकायते किञ्चित् भक्षितमांसशेषकबलं न व्यापहारायते भक्तिं किं न करोत्यहे वनचरो भक्तावतं सायते वक्षस्थाडनमन्तकस्य कठिना पस्वारसम्मर्दनं भूभृत्पर्यटनं न मत्सुरशिरः कोटीरसङ्घर्षणं कर्मेदं मृदुलस्य तावकपदा द्वन्द्वस्य किं वोचितं मच्चेतो मणिपादुका विहरणं शम्भो सदाङ्गीकुरु वक्षस्थाडनशङ्कया विचलितो वैपस्वतो निर्झरा कोटिरुज्ज्वलरत्नदीपकलिका नीराजनं कुर्वते दृष्ट्वा मुक्तिवधूतनोति निवृतां श्लेषं भवानीपते यच्चेतस्तव पादपद्मभजनं तस्येय किं दुर्लभम् क्रीडार्थं सृजपि प्रपञ्चमखिलं क्रीडामृगास्ते जनः यत्कर्मचरितं वया च भवतः प्रीतै भवत्येव तत् शम्भो स्वस्थकुतूहलस्य करणं मच्चेष्टितं निश्चितां तस्मान्मामकरक्षणं पशुपते कर्तव्यमेवात्वया बहुविधपरितोषबाष्पूर स्फुटपुलकाङ्कितचारुभोगभूमिं शिरपदपलकाङ्क्षि सेव्यमानां परमसदाशिवभावनां प्रपद्ये अमितमुदमृतं मुहुर्दुहन्ती विमलभवत्पदगोष्ठमा वसन्ति सदय पशुपते सुपुण्यपाकां मम परिपालय भक्तिधेनुएकाम् जडता पशुता कलङ्किता कुटिलचरत्वं च नास्ति मयदेवा
अस्ति यदि राजमौले भवदाभरणस्य नास्मिन् किं पात्रम् अर्हसि रहसि स्वतन्त्रबुद्ध्या वरिवसतुं सुलभः प्रसन्नमूर्ति अगणितफलदायकप्रभुर्मे जगदधिको हृदयराजशेखरोऽस्ति आरूढभक्तिगुणकुञ्चितभावचापयुक्तैः शिवस्मरणभानगणैः अमोघैः निर्जित्य किल्बिषरिपून् विजयी सुधीन्द्रः सानन्दमावहति सुस्थिरराज्यलक्ष्मी ध्यानाञ्जनेयसंवेक्षतमप्रसीदं विद्वा महाबलिभिरीशनाममन्त्रैः दिव्याश्रितं भुजगभूषणमुद्वहन्तीं ये पादपद्ममिहते शिवते कृतार्थ भूधारतां मुदवहद्युदपेक्षया श्रीभूधार एव किमत सुमते लभ्यस्य केदारमाकलितमुक्तिमहौषधीनां पादारविन्दभजनं परमेश्वरस्य आशापाशक्लेशदुर्वासनादि भेदोद्युक्तैर्दिव्यगन्धैरमन्तैः आशाशाटिकस्य पादारविन्दं चेतः पेटिं वासितां मे तनोतु कल्याणीनं सरसचित्रगतिं सवेगं सर्वेङ्गितज्ञमनघं ध्रुवलक्षणाढ्यां चेतस्तुरङ्गमधिरुव्यचरस्मरारे नेतस्समस्तजगतां वृषभाधिरूढा भक्तिर्महेशपदपुष्करमावसन्ति कादम्बनीव कुरुते परितोषवर्षं सम्पूरितो भवति यस्य मनस्तटाखा सजन्मसस्यमखिलं सफलं च नान्यत् बुद्धिस्थिरा भवितुमीश्वरपादपद्मासक्ता वधुर्विहरिणीव सदा स्मरन्ति सद्भावना स्मरणदर्शनकीर्तनादि सम्मोहितेव शिवमन्त्रजपेन विन्ति सदुपाचारविधिष्वानुबोधितां सविनयां सुहृदं समुपाश्रितां मम समुद्धर बुद्धिमिमां प्रभो वरगुणेन नवोरवधूमिव नित्यं योगी मनस्सरोजदलसञ्चारक्षमत्वत्कमाः शम्भो तेन कथं कठोरयमराडक्ष कवाटक्षति अत्यन्तं मृदुलं तवङ्घ्रियुगलं हा मे मनश्चिन्तये ते लोचनगोचरं कुरु विभो हस्तेन संवाहय एष्यकेष्यजनिं मनोस्य कठिनं तस्मिन्नटानीतिमद्राक्ष्यगिरिसेनि कोमलपदन्यासपुराभ्यसिता नो चेत् दिव्यगृहान्तरेषु सुमनस्तल्पेषु वेद्यादिषु प्रायः सत्सु शिलातलेषु नटनं शम्भो किमर्थं तव कञ्चित्कालमुमामहेश भवतः पादारविन्दार्चनै कञ्चित् ध्यानसमाधिभिश्चनतिभिः कञ्चित् गदाकर्णने कञ्चिदवैक्षणैश्च नुतुभिः कञ्चित् दशामीदृशीं यः प्राप्नोति मुदा त्वदर्चितमना जीवन् समुक्तः भानत्वं वृषभत्वमर्धवपुषा भार्यात्वं आर्यपते शोणितं सकिता मृदङ्गवहता चेत्यरूपं ददौ तत्पादे नयनार्पणं च कृतवान् त्वद्देहभागो हरि पूज्यात् पूज्यतरः सदैव हि न चेत् को वा तदन्यदुर्गा जननमृतियत्नां सेवया देवतानां न भवति सुकलेशसंशयो नास्ति तत्र अजनिममृतरूपं साम्ब शिवं भजन्ते यः परमसौख्यं ते हि धन्या लभन्ते
शिव तव परिचर्या संविधाय गौर्या भवमवगुणदुर्यां बुद्धिकन्यां प्रदास्ये सकलभुवनबन्धो सच्चिदानन्दसिन्धो सदय हृदयगेहे सर्वदा संवसन्तं जलधिमण्डनदक्षो नैव पातालभेदी न च वनमृगयां नैव लुब्धप्रवीणा अशनकुसुमभूषा वस्त्रमुख्यां सपर्यां कथय कथमहं ते कल्पया इन्दुमौलि पूजाद्रव्यसमृद्धयो विरचिता पूजां कथं कुर्महि पक्षित्वं न च वाक्यति त्वमिच न प्राप्तं मया दुर्लभं जाने मस्तकाङ्घ्रिपल्लवमुमा जाने न तेऽहं विभो न ज्ञातं हि पितामहेन हरिणा तत्त्वेन तद्रूपिणा अशनं गरलं पनीकलापो वसनं चर्म च वाहनं मोक्षा मम दास्यसि किमस्ति शम्भो तव पादाम्बुजभक्तिदेव मे यदा कृताम्भोदिनि सेतुबन्धन करस्थलादाकृतपर्वताधिपः भवानी ते लङ्घितपद्मसम्भवः सदा शिवार्चस्तव भावनक्षमा नतिभिर्नुतिभिस्त्वामीश पूजा विधिभिर्धानसमाधिभिर्न तुष्टा धनुषा मुसलेन चाश्मभिर्वा वदते प्रीतिकरं तदा करोमि वचसा चरितं वदामि शम्भो रहम् उद्योगविदासु ते प्रसक्तः मनसा कृतिमीश्वरस्य सेवे शिरसा चैव सदा शिवं नमामि आद्या विद्या हृद्गता निर्गतासीत् दित्वा हृद्या हृद्गता त्वत्प्रसादात् सेवा नित्यं श्रीकरं त्वत्प्रदाब्जं भावे मुक्तेर्भाजनं राजमौली धूरीकृतानि निरुतानि दुरक्षराणि दौर्भाग्यदुःखदुरहं कृतदुर्वचांसि सारं त्वदीयचरितं निरतरां पिबन्तं गौरीश मामिह समुद्धर सत्कटाक्षम् सोमकलाधर मौले कोमलगणकन्दरे महामहासि स्वामिनी गिरिजानाथे मामकहृदयं निरन्तरम् सा रसनाते नयने तावेव करो सा एव कृतकृत्या याये यो भर्गं वदति क्षेते सदार्चत स्मरति अतिमृदुलौ मम चरणौ अतिकठिनं ते मनो भवानीशा इति विचिकित्सां संत्यज्य शिवकथमासीत् गिरौ तदावेश धैर्याङ्कुशेन निवृतं रभसादकृष्या भक्तिशृङ्खलया पुरहरचरणालानि हृदयमधोबं वदानचिद्यन्त्रै प्रचरत्यपितप्रगल्भवृत्त्या मदवानेशमनगरीगरीयान् परिगृह्य नयेन भक्तिरज्वा परस्तानुं पदं दृढं नयामुम् सर्वालङ्कारयुक्तां सरलपदयुक्तां साधुवृत्तां सुवर्णां सद्भिः संस्तूयमानां सरसगुणयुतां लक्षितां लक्षणाट्याम् उद्यद्भूषणविशेषाम् उपगतविनयां द्योतमानार्धरेखां कल्याणीं देवी देवगौरी प्रिय मम कविता कन्यकां त्वं गृहाण इदन्ते युक्तं वा परमशिवकारुण्यचलते गतौ तिर्यग्रूपं तव पदशिरोदर्शनधिया हरिब्रह्मौ दिवि भुवि चरन्तौ श्रमयुतौ कथं शम्भो स्वामिन् कथय मम वेद्योऽसि पुरतः स्तोत्रेणालमहं प्रवच्मिनां वृषा देवा विरिञ्चादयः
स्तुत्यानां गणना प्रसङ्गसमये त्वाम् अग्रगण्यं विदुः महत्याग्रविचारणप्रकरणे धनातुषस्तो मत् दूतास्त्वां विदुरुत्तमोत्तमफलं शम्भो भवत्सेवका। ॐ वन्दे शम्भुमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कवन्निनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करम्। एतत् सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। एतत् सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। एतत् सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके देवी नारायणि नमोस्तुते। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु, सर्वे जनाः सुखिनो भवन्तु। ओम शांति शांति।